डोकरी 10 रबीउल सानी जारी इमाम हसन अस्कर जी विलादत बसात के हवाले से जामिया मस्जिद इमामिया बाडह में खुशी के मौके ते जश्न मुनक़द किया वियो, जंहिंमें अली रज़ा हिस्पानी कुरान ख़ानी जी तिलावत कलाम पाक से शुरुआत कई। स्टेज सेक्रेटरी अली रज़ा गाॾी फराज़ सरअंजाम ॾिना। होॾा मौला अली जी शान में विंदर अली फुलपोटो, हिम्मत अली अबड़ो ऐं ॿियनि क़सीदा पढ़िया, जिते सैयद अलमदार शाह, मोहम्मद इस्माइल मलाणो, अमजद चन्ना, फिदा हुसैन शेख, ॿियनि मोमिनीन पिणु शिरकत कई। इन मौके ते सैयद अली गोहर शाह नक़वी, मौलाना नियाज़ हुसैन ख़ाकी, मौलाना मोहम्मद रहीम हीसपाणी ख़िताब कंदे चयो त इन वक़्त खे यादि कर जॾहिं तुंहिंजो जनाज़ो ऐं बेजान जिस्म तुंहिंजे अहलो अयाल जे साम्हूं पियो हूंदो। उन महिल न को डॉक्टर तुंहिंजे कमु अची सघंदो, न ई वरी को सॼण तोखे को फ़ाइदो ॾींदो। इमाम मोहम्मद तकी जवाद अली सलाम फरमाए त इहा नेमत जंहिंजी शुक्र अदा न कयो वञे उन गुनाह वांगुरु आहे जेको माफ़ न कयो आहे। इमाम अली सलाम पारां कयल इमामत जी दावत जी सिहत खे परखण ख़ातिर कया। इमामत खे उन जे खुदाई रुख खां पिए ॾिठो, उन करे उमिरि जी घटि हुजण उन जी अक़ीदत में को ऐब इजाद न पई करे सघे। लेकिन ॿिए तरफ़ खां जंहिं ॻाल्हि जी अहमियत हुई उहा उन खुदाई रुख खे ज़ाहिर करण जी हुई त आइमा अलैहिस्सलाम खे इल्म ऐं दानिश ज़ाहिर करणु घुरिजे। आख़िर में मुल्की सलामतीअ लाइ दुआऊं ख़ैर घुरियूं वयूं ऐं नियाज़ इमाम हुसैन अलैहिस्सलाम तक़सीम कयो वियो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।